ठंडी हवा सरदी बोलले बाधा कि कोइले बकुहा परेशान घरे आ जाए हम जा बहता ठंडी हवा सरदी बोलले बाधा करता में कुहा परेशान घरे आ जाए हम जा अच्छा हमारा ग्राम पचरी से पप्पू राय चाचा के सुपुत्र बानी दोनों हमारे भाई के बहुत बहुत आशीर्वाद स्वागत भाई बार बार प्रणाम। हमारे गांव बगल के वैशाली सभे तो परिवार आयल बा सबके स्वागत। जितेंद्र चाचा आइल बानी के ना समिति साहब हमारा वहां के आइल तो अलगे गर्दा करी ले रह जा कमे कमे कहल जाई सही बात। ओई बात जान न लागी ना चाही मोरसिया की ओई बात जान न लागी ना चाही मोरसिया की ओई बात जान न लागी ना चाही मोरसिया की ओई बात जान न लागी ना चाही मोरसिया की बाजा में धोके तहरा राजा जी हो जाई वो बागी बाजा में धोके फौजी जवान चंदन पांडे जी भोरे खाती प्यार के उड़ा ये हमरा जितेंद्र राय चाचा समिति जी बानी बड़े भाई हमारे चंदन पांडे जी के बहुत बहुत स्वागत करो। भोरे खाती प्यार के उड़ा घरे आ जाए हम जा भोरे खाती प्यार के उड़ा जाने ना रहल जाता कुछ ना कहल जाता जाने ना रहल जाता कुछ ना कहल जाता सरदी में दर्दी असबा कहर न ढहल जाता सरदी में रहल जाता कुछ ना कहल जाता कपते करी ले बिहार कपते करी ले बिहार उपेंद्र भैया तने बचाइए कि हमारा लेडीज डेरा जे तरी सब बेचारी हां जी आई हमरा के देखले बाड़ी सो हां हां करो लो क्या बात है। अच्छा आज फायर ना हो तो कहिया हो सही बात ताज ये दादा मुई हम दिन फायर होई तब ना ठीक लगी हां जी और मारी चंदन। अच्छा पैक सौ अध्यक्ष हमारा तिवारी बाबा के बार-बार प्रणाम करो। अच्छा हमारे गार्जियन आई बड़े तो गीत बदल दिया हां जी कि हमारा बेचैनी अब भी कि भैया